शिव शंकर रो ब्यावलो, तो सुणो सभा चित लाई। चित मन सूं कथा सुणो, तो पाप दूर हो जाई। तो एक समय री बात, शंकर भगवान पार्वती जी ने केवणे लागा, पार्वती, कह दो। बंदो तो आंख्यां मीच न 12 साल ताईं बैठ। 12 साल रो नाम लियो, पार्वती जी चमक्या, बाबा चेतो करो, भांग ज्यादा पी ली, 12 साल घणी होवे, कीं कमती कर लो। शंकर भगवान बोले कि होवे तो भले ज्यादा ही, कमती रो सवाल ही नहीं। तो बार बार अमिया जी समझावे, शंकर भगवान नहीं माने, बोले नहीं, बंदो 12 साल आंख्यां मीचन बैठी। तो इण जगह शंकर भगवान पर लगान बैठे तो पार्वती जी केवणे लागा, बैठ जाओ बाबा, म्हारो ही नाम पार्वती, देखो कांई बितान छोड़ूं के। तो शंकर भगवान कैलाश में पर लगान बैठे, कांई बात बण जावे देखो। अरे शंकर लीनी समाध बरस 10.25 ताई। शिव जी लीनी समाध बरस 10.25 ताई। शक्ति होई रे अलोप गई मृत लोक रे माई। शक्ति होई रे अलोप गई मृत लोक रे माई। तीन लोक री माता कही दे जाणे जुग संसार। हे नरसिंह जी ने बेटा गवरा लीलो रे अवतार, राम गुण गावो भाई। गवरा लीलो रे अवतार, हरि गुण गावो भाई। सुणो सभा चित लाय, ब्याव शिव जी रो गाऊं। सुणो सभा चित लाय, ब्याव शिव रो गाऊं जी। शंकर भगवान की। शिव जी लीनी समाध बरस 10.25 ताई। शक्ति होई अलोप गई मृत्यु लोक रे माई। तीन लोक री माता कहीजे जाणे जुग संसार। हेम नृप उजीण में जा गवरा लीनो अवतार। पार्वती जी राजा हेमाचल रे जार उजीणी नगरी छोटा साक बणगा। डोकरो कितो ही भटकतो फिरी तो मैं लादूं कोई। तो इण प्रकार शंकर भगवान कैलाश पर्वत माथे बैठा पर लगाया। सुरग हूं नारद ऋषि मन में विचार करे के बापजी पर लगाया बैठा, हालो आपां दर्शन तो करां के। तो कई नारद जी बठा ऊं बहीर होवे, देखो तंदूरो हाथ में लियो है, नारायण नारायण री धुन लगाता हुआ आवे रा, कैलाश पर्वत माथे दंडोत प्रणाम करे ने कांई बात बण जावे। नारद करियो ज्ञान सूरज सूं चल करी आयो। नारद करियो ज्ञान सूरज सूं चल करी आयो। तीन परिक्रमा चार निवण कर शीश झुकायो। ओ तीन परिक्रमा चार निवण कर शीश झुकायो। निर्मल होके बैठ गयो रे आसन लीनो। ओ गुण बिना मिलिया नारद, आनंद अपार, राम गुण गावो भाई। आनंद अपार, हरि राम गुण गावो रे भाई। आ शंकर रो प्यार प्रेम सूं सुणजो भाई जी। बोलो शंकर भगवान की। नारद करियो ज्ञान सुरग सूं चलकर आया, अर दी परिक्रमा चार निवण कर शीश झुकाया। निर्मल होकर बैठ गयो, आसन लीनो ढाल। घणे दिनों मिल्या रे नारद, होईगा आनंद अपार। राम गुण गाओ भाई, आज शंकर रो ब्याव, प्रेम सूं सुणजो भाई। तो उण टेम रे मांय शंकर भगवान री पल खुली। आगे देखे तो नारद जी एक पग तणा ऊभा है, तंदूरो हाथ में लियोड़ो, आंखी नी खोले, नारायण, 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 नारायण। शंकर भगवान मन में विचार करियो, रे जुलम होयगा, आपां आंख्यां मीच्यां बैठा, बिचारो नारद कां ठा कित्ते ही दिनां रो अठे ऊभो होयला। आ निठाई रे पगां में बाह दियो, बोले 2.5 मिनट में कां ठा कित्ते घरां में जा परो लाय लगावे। तो उण टेम रे मांय नारद ऋषि अठीने बठीने देखे के डोकरो एकलो ही घणो बैठो, पार्वती जी कठे गई? और आपां ने लागी है भूख। तो शंकर भगवान ने नारद जी केवणे लागा, बाप जी, पार्वती जी कठे? के कूकरिया लड़े तो धारां कोनी गिंडे, के हरू होयोड़ा है बाबा, भूख लागोड़ी है। शंकर भगवान चमक्या, रे नारद, आ बात तू याद ठीक रे। मैं तो आंख्यां मीच्यां बैठो, पार्वती रे बारे में मने पतो कोनी है कठे। इण बात री खबर नारद तू ही लगा। नारद जी मन में विचार करियो, बेटा रामा सामा गळे में हाथ आया। के बाबा, मैं पतो तो लगाऊं पर कीं थोड़ी बहुत होई मने आप ही बताओ के ताकि बीं सोय हूं जाऊं, नहीं तो यूं भसीट खावतो फिरूं के। तो शंकर भगवान केवणे लागा, हां नारद, आ तो बात सही है। तो यूं कर के बेमाता कने जा, डोकरी कने जा परो पार्वती जी रे बारे में पूछजे, थने कीं न कीं सोय जरूर बतावेला बा डोकरी। तो कई बठूं देखो नारद जी रवाना होवे, कई बेमाता रे द्वारे जावे, कई बात है। नारद ऋषि जा परो खड़ो है, डोकरी बड़ी खुश हो परी बार आए, बोले, ओ आज म्हारे द्वारे ऋषि पधारिया, किते काम? तो नारद जी केवणे लागा के मने पार्वती के बारे में कीं न कीं बताओ सो, पार्वती जी कठे कांई? बेमाता देखे आपरा पोथी पानड़ा के होवे जैसी जरूर बताऊं। तो उण जगह डोकरी केवणे लागी नारद ऋषि ने के बोले, ज्यादा तो मने पतो कोनी, देखो थोड़ी होय बताऊं, होय आप पधारो सीधा, आपने जरूर दर्शन होवेला। तो कई केवे देखो। बेमाता रा बोल अगम भई उणरी जावो। ओ बेमाता रा बोल अगम बीरा उणरी जावो। साचा देव सिराण बेग पद जांरी पावो। ओ साचा देव सिराण बेग पद जांरी पावो। नगर उजीणी मांयने वो राणी बिना। हे नर उजीण में गौरा लीनो रे अवतार, राम गुण गावो भाई। गौरा लीनो अवतार, हरि गुण गावो भाई। आ शंकर रो ब्याव प्रेम सूं सुणजो भाई जी। शंकर भगवान की। बेमाता रा बोल अगम थे उणरी जाओ, साचा देव सिराण बेग पद जांरी पाओ। ओ चुनाव बीच में नगर उजीणी गांव, हेम नृप उजीण में जा गौरा लीनो अवतार। नारद जी ने केवणे लागा, सीधा जाओ नारद ऋषि। तो नारद जी बठा ऊं देखो, अब बई रे मन में विचार करे कि ई सोय ऊं अब जरूर आपां ने दर्शन होवेला। तो नारद जी चलते चलते मन में बात विचारे कि आपां उजीणी नगरी क्यों चालों, ऐसो कोई उपाय करो ताकि उजीणी नगरी आपां रे सामने आवे पूरी, आपरी चरणां में लुटे और ढोलां रे ढमकां आपां ने बनावती हुई ले जावे। तो नारद जी कैसी देखो बात विचारे चलता हुआ। नारद पंथ निहार बेते यूं बात विचारी। नारद पंथ निहार बेते यूं बात विचारी। बिन पूछे दरबार बात कुण केसी सारी। बिन पूछे रे दरबार बात कुण अब उण टेम रे मांय नारद ऋषि चलतो वो बात विचारे, ऐसो कोई उपाय करो ताकि उज्जैनी नगरी आपां रे सामी भागी आवे, नहीं तो आपां ने नारद कुण कहे? नारद पंथ निहार बेते यूं बात विचारी, बिन पहुंचे दरबार बात कुण कैसी सारी। कुण लोकां री गरज करे, कोई करो राग मन मोय। हेम नृप उज्जैन में आपे ही मालम होय। अरे राम गुण गाओ भाई, शिव शंकर रो ब्याव प्रेम सूं सुणजो भाई। अब नारद ऋषि एक पग तणो हो परो तंदूरे रा तार हम गया और चोटी करी, देखो ता पोकनो मूलो हो जूगी। अब देखो ता मीठी मीठी रागलियां शुरू कर दी, पूरी उज्जैनी नगरी ने मोहित कर देवे। सब लोग बाग आप आप रो धंधो करया, जठे कोई नाच रिया, कोई कूद रिया, कोई तालियां पीट रिया है, कोई घूमर घाल रिया है। ऐसी मीठी बिरह री रागलियां छेड़ी नारद ऋषि। राजा हेमाचल मन में विचार करियो और आप हाली मुस्तिका ने कहने लागो, रे भाई निगे करो, आदमी कुण है के इतनी मीठी रागलियां करे ताकि सब नगरी ने पूरी ने पागल बना दी। तो राजा हेमाचल दूरबीन मंगा परार मेल माथे चढ़े रे कईं देखो चौरो मेर घूम परार निगे करे न कईं ऋषि जी महाराज नजर आवे रे कईं बातां। राजा करियो ध्यान तुरत दूरबीन मंगाई। राजा करियो ध्यान तुरत दूरबीन मंगाई। बढ़िया महल के ऊपर राजा दूरबीन लगाई। बढ़िया महल के ऊपर राजा दूरबीन लगाई। एक सन्यासी खड़ो रे बटगिरी राग मन। सुनो सभा चितलाई ब्याव शिव जी रो बाबूजी। शंकर भगवान की। अब उण टेम रे मांय केवे, राजा करियो ध्यान तुरत दूरबीन मंगाई। मंगाई। और चढ़िया महल के ऊपर राजा दूरबीन लगाई। चारूं मेर घूम परा राजा हेमाचल देखे एक पग तणो ऊभो नारद ऋषि नजर आयो है। हेमाचल यूं सोचियो रे ओ तो नारद होय, इरे बिना एड़ा गड़बड़ासा करे कुण? अब राजा हेमाचल मेल ऊं नीचे आ परा और दो चार हाली मुस्तिका ने और सागे लिया, हालो भाई नारद ऋषि ने बणार लेर आवां घरे। अब राजा हेमाचल बठूं बहीर होया और जा परा देखो देव ऋषि जी रे पगां में पड़े न कईं बात बण जावे। अरे राजा करियो ध्यान तुरत खुद चल कर आया। ओ राजा करियो ध्यान तुरत खुद चल कर आया। तीनी परिक्रमा चार निवन कर शीश झुकाया। तीनी परिक्रमा चार निवन कर शीश झुकाया। हाथ जोड़ने विनती म्हारे घरे पधारो ना। मैं थाने अर्जी करूं म्हारे सिर पर कर दो हाथ। राम गुण गावो रे भाई रे हरि गुण गावो रे भाई। शिव शंकर रो ब्याव प्रेम सूं सुणजो रे भाई। राम गुण गावो रे भाई रे हरि गुण गावो रे भाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं सुणजो रे भाई। राजा करियो ज्ञान, तुरत खुद चल कर आया, अर दी परिक्रमा चार, आ निवण कर शीश। हाथ जोड़ ने बीनती, म्हारे घरे पधारो नाथ, मैं थाने अर्जी करां, म्हारे माथे पे मेल दो। राजा हेमाचल जा परो नीचो शीश झुकायो, बोले, धन्य घड़ी धन्य भाग बाकी, आज देखो म्हारे वास्ते कैसो सूर्य भगवान उदय होयो, आज म्हारी किस्मत री इतनी मैं महिमा गावां इतनी थोड़ी है, ताकि आज म्हारे देव ऋषि पधारिया। बाप जी घरे पधारो। नारद मन में विचार करे कि एक पग तणा ऊभा के वास्ते आई, घर आळे दुख तो ऊभा। अब नारद ऋषि ने ढोलां रे ढमके बनावता हुआ घरे लेगा है, ले जा परा सिंहासन पर अधर अधर ही बिठा दिया। अब कोई तो मसले, कोई दाबे, कोई हवा घाले, कोई जल्दी झारी लिया ऊभो। नारद देख्यो रे राम जी री झोलियां में आयगा। दो-चार दिन रेवां तो काफी थाकेलो आगो करना। तो उण टेम में थोड़ी देर रे बाद में राजा हेमाचल पूछना कावे के ओ बाप जी म्हारे अठे आप किते काम पधारिया? नारद मन में विचार करियो, रे काम रो नी बतायो, इते तो आपां री बड़ी अच्छी तरह सेवा हुई, काम बताया गड़बड़ रासो हो ये जी। पर बतावणो भी जरूरी है। तो राजा हेमाचल पूछे, नारद ऋषि बतावणे लागा, देखो कांई केवे। के जो आ पार्वती कन्या आपरी है क्या? राजा हेमाचल केवणे लागा, कन्या म्हारी है बाप। के इणो कदी ठिकाणो करियो? के अजे तो नहीं। के जरा एक ठिकाणो तो मैं लेन आयो। राजा राणी दोनों प्रसन्न हुआ, ओहो, नारद ऋषि रे हाथों म्हारी कन्या रो ठिकाणो हो जा, जिंदगी भर राणी बण परी राज करी। बड़ा खुशी में होया। तो राजा हेमाचल के, ओ बाप जी, टींगर रे बारे में तो की बताओ, छोरो कांई काम करे और कितो पढ़ियो लिख्यो है? नारद जी इण जगह केवणे लागा, जूता झालां भरी सके तो देखो इण जगह केवणे लागा, ओ बाप जी मैं बताऊं, रीस मत करजो ना, है जेड़ी बात बताऊं लड़के रे बारे में तो कांई केवे। और जग रूप गुणवान राजा मैं क्या बताऊं। जग रूप गुणवान राजा मैं क्या बताऊं। नहीं कोई है रंगदार नहीं मैं छतरी बताऊं। अरे नहीं कोई है रंगदार नहीं रे मैं तो छतरी बताऊं। साच केवूं मती रीसजो रे, झूठ कही नहीं जा। अरे अमिया पुत्री आपरी तो शंकर ने परिणाई राम गुण गावो रे भाई रे हरि गुण गावो रे भाई। शिव शंकर रो प्यार प्रेम सुणजो रे भाई, राम गुण गावो रे भाई रे हरि गुण गावो रे भाई। शिव शंकर रो प्यार प्रेम सुणजो रे भाई। हे हे। शंकर भगवान की। रिजक रूप गुणमान राजा मैं क्या बताऊं, नहीं कोई है नृपराय नहीं मैं छत्री बताऊं। साची कहूं मती रीसजो झूठ कही ना जाय। अमिया पुत्री आपरी दो शंकर ने परणाई। आ पार्वती लड़की आपरी है, शंकर भगवान रे साथे ब्याव कर दो। शंकर भगवान रो नाम लियो ने एकदम राणी एकदम बबकी। राजा ने केवो, राजा, हाँ, हाँ, इरो सत्यानाश जा, कित्ती सेवा करी। हगले घर रा पग रे पाण ऊभा ताकि इनो धर्म थोड़ी के इरी छोरियां डुबोवतो फिरे। उण मुसाणी जोगी रे बारे में म्हारी कन्या रो केवे तो उण साथ ब्याव कर दो। राजा ने राणी के म्हारी छोरी जिंदगी भर कंवारी रे पर बीं मुसाणिया जोगी ने मैं नहीं परणाऊं के। तो राजा हेमाचल इण जगह बड़ो क्रोधित हो परो आपरे हाली मुस्तिका ने ऑर्डर लगायो रे, ऊभा काई देखो, इरो चोळियो फाड़ दो, तंदूरे रा तार तोड़ दो, चोटी पाड़ दो, दो धक्का 10-20 और पोळ के बाहर निकाल दो। कैवता टेम लागी, घणा ही भाई बैठा। अब बूकिया ऊंचा चाढ़ी बांवां। और नारद ऋषि माथे देखो टूट पड़िया, बिजली पड़ी। अरे कोप हिमाचल राव मना में क्रोध उपाया। कोप हिमाचल राव मना में क्रोध उपाया। अरे काढ़ कोली अर बाहर धक्का 10-20 लगाया। काढ़ कोली अर बाहर धक्का 10-20 लगाया। मन पाछो लीनो रे चरणा लीनी जा। भगत कहीजे राम तोरे नीतर देता मारे। राम गुण गावो रे भाई रे, हरि गुण गावो रे भाई। महादेव जी प्यार प्रेम सूं सुणजो रे भाई। राम गुण गावो रे भाई रे, हरि गुण गावो रे भाई। महादेव जी प्यार प्रेम सूं सुणजो रे भाई। बोलो शंकर भगवान की। कोप हिमाचल राव मना में क्रोध उपाया। राजा हिमाचल आंख्यां लाल करी ने बड़ो क्रोधित हो परो और कहने लागा। कोप हिमाचल राव मना में क्रोध उपाया, काढ़ पोलियां रे बाहर धक्का 10-20 लगाया। हरख मन पाछो लीनो, यानी भंगवा नगर आया। राजा हिमाचल मन में विचार करे, रे भंगवा री लाज तो राखो भाई। हरख मन पाछो लीनो, झरणा लीनी झार। अरे भक्त कहीजे राम को, नी तो आज देतो तने मार। अरे राम गुण गाओ भाई, शिव शंकर रो ब्याव प्रेम सूं सुणजो भाई। तो उण जगह नारद ऋषि रे मायने बड़ी बुरी हालत करी, तंदूरे रा तार तोड़ दिया, चोळो फाड़ दियो, ठोक ठोक रुइयां उतार दी। अब नारद जी बठूं बहीर होया, लारा ने नी देखे, बांटका ऊपरा तर जावे, पण नाट उठे। मन ही मन में शंकर भगवान ने गालियां काढता जावे। ओ बूढ़े बारे में कोई मिनख मराया, बीने बीनणियां कुण परणावे के? मूंडे में दांत नी, पेट में आंत नी, 12-12 साल तक आंख्यां मीच बैठ जावे, पुड़ियो राखलडे में लुटे, इने कुण परणावे के? गालियां काढता जावे नारद ऋषि। और वठीनूं शंकर भगवान दूर नारद ऋषि ने देखे, मन में विचार करे रे कठई। पार्वती रो नारद ने पतो लागो, क्योंकि खतावड़ो आवे, नी तो धीरे धीरे आवतो। अब खतावड़ो तो आवे तो होठ पड़िया कड़िया में कोनी क्यों आवे। तो शंकर भगवान रे सामने जा परा ऋषि जी देखो खड़ा हुआ है। तो बाबो पलक खोल परो और देखे नारद कानी। केवणे लागा, रे नारद, पार्वती रो पतो लाग्यो? जोर सूं बोलिया देखो नारद जी के लाग्योड़ा ही है बाबा। अरे होयो कांई? के होयोड़ा ही है। अरे बात तो बता। के बात बस बताऊं कोई थारे हामी को देख लो, मारो चोळो फाड़ दियो, तंदूरे रा तार तोड़ दिया, चोटी पाड़ दी, मारी आ दशा की के। तो शंकर भगवान केवणे लागा, रे नारद, जुलम कर दिया थने मारो नाम लेवणो। के ओ बाप जी, आपरो नाम नहीं लियो तो मैं राम जी री झोलियां में ही हो। आपरो नाम लेवता टेम लागी तो जूता हूँ झालां भरीजी के। तो इण जगह नारद ऋषि शंकर भगवान ने केवणे लागा, कांई केवे। नगरी उज्जैनी माय बसे है। प्रेम सूं सुणजो बाई। ओ सुणो सभा कितलाई, ब्याव शंकर रो दाऊजी। शंकर भगवान की। तो उण टेम रे मायने नारद ऋषि शंकर भगवान ने केवणे लागा, बाबा, नगर उजीणी माय बसे हेमाचल राजा, सतियां वाळो लोक, धर्म रा बाजे बाजा। राजा प्रजा निवण करे, सभी धरे विश्वास। भूपत संको मान ने बठे जपे कृष्ण रा जाप, थारो तो बठे नाम ही कोनी बेटा बाप। और आप केवो म्हारो नाम लेवणो, थारो नाम लियो जणा म्हारी आ दशा हुई बाबा, नहीं तो नहीं होवती। शंकर भगवान चमक्या, नारद आ बात है, इण बात रो बदलो हाथों हाथ ल्यां, चिंता मत करना। तो शंकर भगवान पर्वत माथे खड़ा हो परा'र शंख री टेर लगावे, और कई देखो ता सांप गोयड़ा बिछूड़िया भूत प्रेत बाळा का बाळा ही आवे, कई बात बण जावे।